तो बतावल जाओ का भइल बा। हमरा पतनिया के हई साइड सनी देवल बा, होली से पहले ही चोली में रंग लाके भागल बाबी। अरे उठी को तरन ई नतिया के बेटा हमरो बेटिया के रंग लाके भागल बाटे। अब रउए बताई जो साहब, हई सरवा सनी देवल बा, ई साला के सनी देवल बा केहू के बेटी बहन के दिन दहाड़े रंग लाके भागावता। सारा सबूत का ध्यान में रखते हुए हम ही फैसला कर ले बानी कि सर्वे का रोहन खराब हो गइल बा, एकरा के गांव से अभी कभी निकला जाए। ऑर्डर ऑर्डर, क्या हो रहा है? होय रे कौन गांव से निकाली रे कौन गांव से निकाली रे सर के मुंह फोड़ दे। रे दोगला ते गांव से निकल बे, हिंकरा खानी सरौ तोहरो को मार के फेंक दे। नो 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 तोहरो काम तमाम कर दे। चल भाग सार के रही अदालत छोड़ के। ओ भाई मारो, मुझे मारो मारो।